राम राम सा, आपने नवी साल रा 2026 रा घणा न घणा मारा राम राम। आज मैं थोने पुत्रदा एकादशी री बात हुणाऊं, आप हुणजो। तो एक गांव में एक धर्मांत राजा हा, तो उणे राजा है जिको राजा रे कोई संतान नी ही, पण राजा धर्म, पुण्य, यज्ञ बहुत घणी किया आपरे। पितरों री पूजा करता, हेरा जिमावता, तो राजा धर्म पुण्य घणी करियो, पण राजा रे कोई पुत्र नी हो। कोई पुत्र नी हो, जण इण कारण राजा बहुत दुखी होता, क्योंकि घर में भले ही कितो ही धन माया वे, अगर संतान नी वे तो वा धन माया ही हकरी को लागे नी। तो बे राजा है जको बहुत राजा राणी बहुत दुखी के भाई घणो हारो कितो ही धन वे तो ही पुत्र नी वे, जणे वो धन ही को हकरो लागे नी। तो बे गरीब जेड़ा गरीब ही हुए। तो बे राजा है जको धर्म पुण्य घणी करियो, आपरी नगरी री प्रजा री घणी ध्यान राखता। तो राजा देखियो के भाई आपां रे इतो धन माया है, इतो आप धर्म पुण्य करियो, आपने की फल मिलियो नी। अन आई हम इण नगरी भाई माया रो काई करो, इण नगरी में रहने में कोई सारो नी है। तो राजा काई करियो, सब धन माया त्याग अन राजा घोड़ो ले निकल गया के भाई मने तो मैं इण नगरी री जरूरत नी है, नी माया री जरूरत है, मैं तो हमें इण नगरी में नी रहणो चाहूँ, क्योंकि इतो धन पुण्य करियो अन मने कोई फल मिलियो नी। एक आधो कोई भाई पुत्र होयो हो तो भाई मैं बुढ़ापे में भाई मारी सेवा करता, अन अगर मैं जावता तो ही मारे गादी माथे बैठाण देवता। अगर पुत्र नी है जण के मारे गादी माथे कुण बेई? तो भाई राजा ही दुखी, राजा रे सैनिक भाई दुखी, सब दुखी, गांव नगरी हेंग दुखी। तो बे राजा काई करियो, घोड़ो लेन आपरे जंगल में निकल गया। तो जंगल में बुआ गया, बुआ गया, दिन दोपहर आयो, राजा ने तिरस लागी। राजा ने तिरस लागी, राजा कह्यो के भाई हमें तिरस लागी, और नेड़ी भोम में कोई पानी है नी। राजा धके बुआ गया, बुआ गया, एक मोटो समद भरियो पानी, तो उण में कमल रा फूल, गुलाब रा फूल, में फूल देख अन राजा वे कासी दूर उबा रिया, पानी पीन वे फूल देख्या, फूल देख अन यो राजा मन में होच्यो के भाई फूल तो बड़ा के भाई बढ़िया है के तो के। तो वे फूल देखते देखते राजा री नजर गी परी, ऋषि मुनि बैठा तपस्या करे, वे कई है पुत्रदा एकादशी एकाणो करे, वे बातों केवे, वे भ्रमण करने आया। कोई खास भाई विश्व देवता ही हा, ऋषि मुनि बणन उठे भाई भ्रमण करने आया, एकादशी रो व्रत करियो अन बे एकाणो करियोड़ो अन बे आपरे कथा हुणे। तो राजा ही उठे जान पूछियो के भाई थे कुण हो, कठूं आया के? तो के मैं हूँ विश्व देवता, अन अठे के मैं मरतु लोक में भ्रमण करने आया हूँ, अन मारे है के एकादशी रो, पुत्रदा एकादशी रो व्रत करियोड़ो, मैं तो के कथा केवो के। तो के इण के पुत्रदा एकादशी करे जण के काई हुए के मने कोई उपाय बतावो के। तो वो कह्यो, ऋषि मुनियों कह्यो के भाई देख राजा, भाई पुत्रदा एकादशी करे जण भाई हाचे मनूं करे, संकल्प पूरो लेवणो पड़े, जण जान के पुत्र री प्राप्ति हुए। अगर संकल्प नी लेवे तो के कोई करने में कोई फायदो कई कोनी के। तो राजा कह्यो के भाई आप मने केवो जो मैं करूं, मैं के भाई दुनिया रे मांय इतो धर्म पुण्य करियो, पण मने कई फल नी मिलियो। हमें एक लास्ट पुत्रदा एकादशी रो व्रत है, जक थे केवो भली मैं कर देऊं, भाई मारे पुत्र री प्राप्ति हुए, भली बच्चो वो बच्ची वो, कोई भी हुए तो एक बार बांझ भंगा दे तो के मने नेसो हो जावे के मैं ही के दुनिया में देख लो के। तो भाई उण ऋषि मुनियों विधि बताई के भाई इण विधि हूँ करो तो थारे के जरूर के पुत्र वेला के। तो राजा ने हेंग विधि बताई के भाई राजा देखो, एकादशी रे दिन खाणो पाणो थाने कोई बदला भाई, कोई अजीब खाणो करो तो थाने भाई बदलावणो पड़ेला, अन संकल्प लेणो पड़ेला पूरो, अन भाई नहा धो, अन कृष्ण भगवान री पूजा करनी पड़ेला। कृष्ण भगवान री पूजा करोला, जण कृष्ण भगवान जरूर आपरे घरे आवेला के। कृष्ण भगवान ने प्रसन्न करन हारू बढ़िया अमृत बनावणो, पंच अमृत बना, घी, दूध, दही, अमृत बना, शक्कर, गंगा जल भेळो कर, अमृत बना, अने उनी चौकी लगा, थोड़ो पानी रो छिड़को दे, उन गंगा जल रो, उन माथे बढ़िया पिसोणो कर, मूर्ति वो, तस्वीर वो माथे रख, अन वो गाय रो काचो दूध है, काचो दूध है कृष्ण भगवान ने पिलावणो, तो भाई कृष्ण भगवान प्रसन्न होवेला तो आपरे घरे जन्म लेवेला के। तो के भाई मैं कर देऊं के, मैं कर देऊं ने। उण ऋषि मुनियों वो गंगा जल होतो, वो आप व्रत करियो, गंगा जल खोलियो, जण वो गंगा जल अमृत बनायोड़ो हो, वो अमृत दियो राजा ने के ओ अमृत ले जाओ राजा, तो ओ जके राणी ने पिला देजो। अन थे जको के भाई हवारे है एकादशी, पुत्रदा एकादशी, तो थाने के एकावणो करनो पड़ी, एकावणो करो जणो के राणी के दो जणा के जोड़े हूँ करजो, अन दो जणा के एक ही संकल्प लेजो। यो नी है थारे मन में कई है, राणी सा रे मन में कई है के नहीं, नहीं, मैं करो जण के एक ही संकल्प ले आओ के। तो भाई राजा यूं करन उठू खुशी होयड़ा घरे आ गया। राजा देखियो, इता बर तो आपो ई दौड़िया, हमें के आपरे के पुत्र जरूर होई। तो राजा आपरे मन में भरोसो कर लियो के भाई हमें तो जरूर होई होई। तो राजा घरे आन राणी ने हैंग बात बताई। राणी ने बात बताई जण राणी आपरे बड़ी खुश होया। राणी के भाई कर देवो इता भाई अब धर्म पुण्य करिया राजा, तो हमें इतो काम तो आप कर ही लेवो के। तो बा दूजोड़े दिन बा पुत्रदा एकादशी आई, जण राजा अन राणी दोई एकावणो करियो। एकावणो करन आपरे कृष्ण भगवान री बढ़िया पूजा करी। पूजा करन आपरे विधि विधान हूँ आपरे कृष्ण भगवान ने हाथ जोड़िया के हे कृष्ण भगवान, मैं आपरी के भाई हाचे मन हूँ पूजा करूं, अन मने कोई के भाई संतान दीजो, तो मैं दुनिया में खुश होऊं। अगर मारी संतान हुई, तो भाई मारे गादी माथे बेही तो आपरी पूजा करी, अगर नगरी री रक्षा करी, तो मने आप पुत्र री प्राप्ति जरूर करजो। तो भाई वा राजा राणी आपरे वो एकादशी रो एकावणो करियो, एकावणो करन आपरे पूजा करी, कृष्ण भगवान री पूजा कर करा ने आपरे खुशी हुया। तो 9 महीना राणी रे भाई पुत्र जलमियो, पुत्र जलमियो जणा आपरे ढोल नगारा राजा बाजा हूँ बधा ने आपरे राणी सा ने राजा सा ने बधाया, पुत्र देव ने बधाया, वे आपरे बड़ा खुशी हूँ रिया। तो भाई राजा ने ही पुत्र दियो तो भाई आपो करो तो आपो ने क्यों नी देवे? तो भली आप भाई पुत्रियों है, पुत्र नी है, जकी भाई बेटा नी है, जको री माँ भाई आ पुत्रदा एकादशी रो व्रत करनो चाहिजे। अन अगर किनी पुत्र पुत्री कोई नी है, वो ही कर सके। आई भी आपे भाई महिलाओं माओ भली कर सको। तो सा आ पुत्रदा एकादशी री व्रत कथा होती, आप जरूर हुणजो, लाइक करन शेयर करजो। तो सा आज मने कथा में जड़ी मारे खने हुई जड़ी मैं आपरे आगे पेश करी, आप जरूर हुणजो। अन राम राम सा।